ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं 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 ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः।
ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः।